जय जोहार संगवारी हो, सारिका सीजी व्लॉग में आप मन के स्वागत हे। त कइसे हो आप मन? सब स्वस्थ हो, मस्त हो ना? आशा करत हों संगवारी हो, आप मन स्वस्थ हो, मस्त हो। तो संगवारी हो, आप मन बहुत झन मोला बहुत सारा कमेंट्स करे, ओकर बर बहुत बहुत धन्यवाद कि दीदी अपन सगाई के वीडियो ला दिखाओ करके। तो संगवारी हो, मैं अपन सगाई के वीडियो अउ थोड़ा से फोटो डाल दे हूँ आप मन बर। तो चलो संगवारी हो वीडियो। तो संगवारी हो, ए हरे मोर सगाई के वीडियो, अउ ए मन ला तो पहचानते हो, जो एदे मुस्कुरावत हे, ओ हरे राज भैया, मतलब मोर देवर, राज रानी के राज। अउ यहाँ पास ए हरे मामा, वहाँ पास मोर पति बैठे हे साइड में, एकदम सीधा साधा। और बाजू में बैठे हे मोर दमांद, काबर कि मोर अउ मोर बहन के सगाई एक साथ होइस हे। एदे जो ब्लू कलर के शर्ट पहने, ओ मोर दमांद हरे, अउ ए हरे ओकर पापा, मतलब मोर बहिनी के ससुर। तो संगवारी हो, यहाँ पास सब मेहमान मन आ चुके हे, अउ ए भी मामा जी हरे, मतलब मोर बहन के मामा ससुर हरे ए भी हा। अउ यहाँ पास सब कोई बैठे हे, सगाई स्टार्ट होने वाला है, मतलब मोर बहिनी के ससुराल पक्ष वाला हरे ए मन हा। और यहाँ पास पंडित जी सगाई के कार्यक्रम स्टार्ट करने ही वाला है, जो पूजा उजा करथे ना पहली, वो करना स्टार्ट कर चुके हे वे मंत्र वंत्र। और यहाँ पास पापा अउ मोर मामा, मोर मामा हा पूरा समधी सजन वाला कार्य ला करिस हे, मोर पापा नहीं है तो। और यहाँ पास पूजा पाठ चलत हे संगवारी हो, अभी समधी भेंट होही थोड़ा देर के बाद। हमर मन के में तो जरूर होथे, वो आप मन के में होथे या नहीं होय, जरूर कमेंट करके बताना आप मन हा। अउ पीछे जो बैठे हे, ओ हरे नानी, मतलब मोर मम्मी है ना, मोर सासू माँ, ओकर मम्मी एदे, अउ प्रीति दीदी, आप मन तो जानथो प्रीति दीदी ला, मोर ननंद। तो संगवारी हो, वीडियो में बने रहो बिना स्किप किए, मोर सगाई के वीडियो देखथन, चलो म्यूजिक के साथ। तो संगवारी हो, यहाँ पास हमर मन के पूजा पाठ संपन्न हो गए हे और यहाँ पास बस अभी रिंग सेरेमनी चालू होने वाला है। तो अभी हमन एक दूसरा ला अंगूठी पहनाए बर एदे खड़े हो गेन। और अभी यहाँ पास बहुत हंसी मजाक चलत हे, काबर कि हमन दोनों कोई बड़े हरन, तो ओमन बोलत कि हमन ला पहली रिंग सेरेमनी करो करके, फिर ओमन हा भी पहनाही एक दूसरा ला अंगूठी। तो हमन एदे पहना डालेन एक दूसरा ला अंगूठी। और यहाँ पास जयमाला वाला भी कार्यक्रम हो गे। तो यहाँ पास बहुत हंसी मजाक होवत रहिस हे संगवारी हो, लेकिन यहाँ पास पूरा म्यूजिक डले हुए हे, गाना डले हुए हे, एकरे वजह से मैं यहाँ आप मन ला वॉइस ओवर करके बता दूँ। यहाँ पास बहुत हंसी आत रहिस हे, सब कोई ला बहुत हंसी मजाक होवत रहिस हे, पीछे चिल्लावत रहिस हे बहुत, जो भैया वैया हे वो मन हा जिंदाबाद विंदाबाद करके बहुत, पता नहीं लड़का मन ला तो जानथो, फिर मस्ती चालू हो जाथे। तो संगवारी हो, यहाँ पास सगाई कार्यक्रम संपन्न हो गए। और यहाँ पास मोर पति मोला बोलत हे फोटो खिंचाए बर एती देख करके, लेकिन मोला बहुत शरम आत रहिस हे, तो पता नहीं काबर आत रहिस हे। अब बहुत झन ला आत होही, और कौन कौन ला ऐसी वाला फीलिंग होए, जरूर कमेंट करके बताना। तो बाद में मोला सब कोई डांटत भी रहिस हे, "ते फोटो खिंचाए बर काबर नहीं देखत रहिस?" मोर आँख बार बार झुक जात रहिस हे और चिढ़ात रहिस ओती बहुत ज़्यादा सब कोई, तो शरम भी आत रहिस हे। तो होथे ना संगवारी हो, और हाथ भी बहुत कांपत रहिस हे। जब अंगूठी पहिनाए बर भी उंगली ल दे हों तो बहुत हाथ कांपत रहिस मोर। और काकर काकर साथ ऐसी होए हे, जरूर बताना आप मन ह कमेंट करके। और एदे लइका मन साथ भी फोटो सेशन होवत हे, वो पीछे मोर बहन मन हे पूरा, मामी वामी के लड़की, चाची चाची के लड़की मन ह। और ये मोर दीदी के बेटी हरे, हमर मन कना आके बैठ गे रहिस हे छोटे से, देखो कितना क्यूट लगत हे। तो संगवारी हो, यहाँ पास हमन सबके आशीर्वाद लेबो, मतलब पहली महाराज जी के और मोर पति के आशीर्वाद ले चुके हों, सब बड़े मन के, दीदी, नानी, पापा सबके। ओकर बाद अब जतना झन भी मेहमान आहे, सबके आशीर्वाद लेंगे। और वो मन कुछ शगुन वगैरह देथे, पैसा वैसा पकड़ाथे, लेकिन सबसे बड़े चीज़ तो आशीर्वाद हरे बड़े मन के, जो मन हा इतना समय निकाल के हमर मन बर आहे, मतलब सगाई में हमन ला आशीर्वाद दे बर। तो चलो संगवारी हो, सबके पाँव छूहूँ मैं अभी, और मोर पति भी हा। तो संगवारी हो, वीडियो के बाद चलो छोटा से एल्बम ला भी देख लेथन, सगाई के छोटे से जो एल्बम बने हे ओला। तो ये हरे मोर सगाई के एल्बम, और यहाँ पास बैठे हों मैं पतली दुबली से लड़की। तो संगवारी हो, मोला बहुत झन कमेंट करत रहिस कि आप मन बहुत पतली दिखत हो, पहचान नहीं आत हो। तो हाँ, मैं बहुत ज़्यादा पतली रहे हों, बहुत ज़्यादा ही पतली रहे हों मैं। हाँ, मोला बहुत चिढ़ाए सब कोई। हाँ, मोर भाई मन तो बहुत ज़्यादा चिढ़ाए मोला कि देख हवा आही त उड़ जाबे, कुछ ला पकड़ के खड़े हो जा करके। और यहाँ पास बड़ू भैया है और भैया, और यहाँ पास मोर हस्बैंड और बड़ू भैया ल देख सकथो आप मन। बहुत झन तो इला ही दूल्हा समझत रहिस हे, एकर ड्रेसअप के कारण कंफ्यूज हो गे रहिस कि कोन हरे दूल्हा, और एकर मन के फेस थोड़ा मिलथे भी तीनों झन के। तो सोचत रहिस कि यही तो दूल्हा नो हरे, जेमन नहीं जानत रहिस हे दूल्हा ल, जेमन पहली बार देखिस ते मन हा। और यहाँ पास पूजा पाठ चलत हे, ओकर फोटो। तो संगवारी हो, ए हरे हमर मन के पूजा करते हुए फोटो। ओ साइड मोर बहिनी अउ दमांद हे, अउ ऊपर में हे पापा और मामा, मोर बड़े मामा। तो मोर जितना भी समधी सजन वाला कार्य हे ना, ओला मामा ही करिस हे, काबर कि मोर पापा नहीं हे संगवारी हो, जैसे कि मैं बताहूँ आप मन ला, पर मोर मम्मी ओ समय रहिस हे मोर शादी के। यहाँ पास हमन एक दूसरा ला हार पहिनाथन, वो वाला फोटो। संगवारी हो, आप मन हा कमेंट करके मोला बोलत रहो कि बहुत चेंज हो गए हो आप मन हा, तो समय के साथ इंसान चेंज हो जाथे। अउ मैं बहुत पतली रहे हों, त थोड़ा से हेल्दी हो गए हों, मोर फेस एकरे कारण बहुत चेंज हो गए हेवे। और यहाँ पास मोर पति जी। अउ संगवारी हो, आप मन मोला कमेंट करके जरूर बताओ कि आप मन ला मोर फोटो, वीडियो सब, ये सब देख के का लागत हे कि मोर लव मैरिज हरे कि अरेंज मैरिज हरे, आप मन कमेंट करके जरूर बताओ। मैं तो खैर बतावे करहूँ, लेकिन आप मन ला का लागत हे, आप मन जरूर कमेंट करके बताना मोला। तो संगवारी हो, आप मन इतना अच्छा अच्छा कमेंट करथो, बहुत सारा पूछथो, बहुत सारा क्वेश्चन मोला, तो मैं जरूर से बताहूँ आप मन ला धीरे धीरे करके। व्लॉग में बताहूँ तो ज़्यादा अच्छा से समझ भी आही आप मन ला। तो संगवारी हो, एकर बाद मैं अपन शादी के वीडियो भी डालहूँ, तो ए वाला वीडियो ला भर भर के लाइक कर देना संगवारी हो। तो संगवारी हो, यहाँ पे पंडित जी भी बहुत मजाक करत रहिस हे मोर साथ, तो मोला बहुत हंसी आत रहिस। मतलब पंडित जी के ससुराल बलौदा बाजार हरे, तो बोलत रहिस के मोर ससुराल भी बलौदा बाजार हरे, तोर ससुराल बलौदा बाजार बनत हे, ऐसे कुछ बोलत रहिस हे। मोला याद आ गया अचानक से, अभी फोटो मन ला देखे हों ता, तो वैसी बोल के कुछ हंसवावत रहिस ओहा, तो बहुत हाँसत रहिस हे। यहाँ पर बहुत हंसी मजाक वाला माहौल रहिस हे। तो संगवारी हो, कैसे लगिस मोर सगाई के पूरा फोटो मन, आप मन जरूर कमेंट करके बताना। अउ संगवारी हो, आप मन सोचत हो मैं इतना सिंपल, तो मोला पहली कुछ इतना ज़्यादा तैयार वैयार होए के इच्छा नहीं होए, बहुत सिंपल रहों मैं हा। तो खुद से तैयार हो गए रहों मैं हा। अउ मोला ज़्यादा मेकअप वेकअप करना पसंद नहीं रहिस हे। खैर, अभी तो मैं करत हूँ, लेकिन अब तो देख सकत हो आप मन, मैं अपन सगाई के दिन भी सिंपल ही, काबर कि मोला सिंपल रहना थोड़ा ज़्यादा पसंद आए, लेकिन अब थोड़ा से तैयार होत हूँ, लेकिन पहली थोड़ा सिंपल ही रहना पसंद करों मैं हा। और यहाँ पास लास्ट में फोटो सेशन चलत हे, देख सकत हो आप मन हा। लेकिन मोला मोर मम्मी के फोटो नहीं है, मोर मम्मी इतना ज़्यादा बिजी रहिस हे कि वो एक ठो फोटो भी नहीं खिंचा पाए हे। शादी के वीडियो वगैरह में है, लेकिन फोटो में नहीं है, काबर कि काम में बिजी रहिस हे संगवारी हो, दो दो झन के सगाई रहिस, तो ओकर कारण ओकर फोटो नहीं है मम्मी के। भले ही फोटो में मोर मम्मी नहीं है संगवारी हो, लेकिन मोर मम्मी बहुत ज़्यादा खुश रहिस हे ओ दिन, और थोड़ा से इमोशनल भी रहिस हे दीदी और मम्मी हा। एकर वजह से मन थोड़ा फोटो खिंचाए बर नहीं करत रहिस हे, आप मन समझ सकथो बहुत झन हा। तो आज के मोर व्लॉग वीडियो अगर आप मन ला अच्छा लगिस होही तो जरूर से बहुत सारा लाइक कर देना संगवारी हो, ताकि मैं जल्दी से जल्दी अपन शादी के वीडियो भी शेयर कर सकों आप मन साथ। तो जरूर मया दुलार दुहू ए वाला वीडियो ला, मतलब बहुत सारा लाइक कर दुहू और कमेंट करके बताना कि कैसे लगिस वीडियो हा। और हाँ संगवारी हो, आप मन जरूर कमेंट करके बताहू कि आप मन ला का लगथे कि मोर शादी लव मैरिज हरे कि अरेंज मैरिज हरे। मैं हा आप मन के राय जानना चाहत हूँ संगवारी हो, तो जरूर कमेंट करके कमेंट बॉक्स में बताना कि आप मन ला का लगथे। और मिलता हूँ अपन नेक्स्ट वीडियो में। जय जोहार, जय। और मोर इंस्टाग्राम आईडी सारिका सीजी व्लॉग, वहाँ भी जाके मोला फॉलो कर लूहू। बहुत अच्छा अच्छा रील्स वीडियो देखे बर मिल जाही आप मन ला।